हर मेहरारू घरे बैठल भी है, सावन के महीना बा। सावन इतना हरियाली वाला मौसम होला, बारिश होला, सही बात बा। गर्मी होला, लेकिन जब बारिश होला ठंडा ठंडा मौसम होला तो जेकर मेहरारू के मरद परदेश बढ़न जा बहुत खराब उनकरा याद आवेला। जैसे इहे के देखी चली आइल बनी छोड़ के। हमारा याद आवता तो का करे। हाँ तो आप दिल्ली घूमत नहीं, सावन में घरे में रहे के चाहिए। सावन महीना सजनी के है, फागुन महीना सजना के है। तब सावन महीने सजनी के टाइम दी ही यहाँ के दिल्ली एबीपी न्यूज में घूमत है। यहाँ के इंटरव्यू देखल जा ले, यह गलती कहले बढ़ गया। हमरा ना के लोग ना चाहत रहा तनी मनी इहो के ना जी। हाँ हाँ तनकी चाहत रहा कहे के बा। देखो मेरा रू भाव में कहत रही कि अरे रम सावन बीता जाए सजन आए हरे। सावन के लास्ट चलता आ मेरा रू कहतिया कि अरे रम सावन बीता जाए सजन नहीं आए हरे। अरे रम सावन अरे रम सावन बीता जाए सजन नहीं आए हरे। सजन नहीं आए बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन। लेकिन जवन घरे उनकरा संगे सास मैया बाड़ी, सास जी कहत है कि बहु सुनो आदरणीय हमनी के अभिभावक हमनी के आदरणीय भूची सिंह भैया की तरफ से बड़ी प्यारा ये आशीर्वाद बा। ये प्यार आशीर्वाद हमनी पे सदा बनल रहे। हमनी के ये चाहेंगे खर्चा मत करियो ध दियो ना, एकरा के रख दे पूरा नाम लिख के। क्या बात है, हमने के आदरणीय ललन भैया की तरफ से ऐसे ही प्यार आशीर्वाद बनल है कि बार बार प्रणाम स्वागत। आदरणीय गोलू राजा जी उपस्थित होतनी, स्वागत बा, अभिनंदन बा। कहत कि अरे बहु धर करे जवा में धीर ललन करे आई हे हरी।
जाला दिन से बेसी यहाँ के रात में हंसी रहे कहे के बा ऐ देखिए हमने के विनोद भैया के छोटे भाई की तरफ से बड़ी प्यारा आशीर्वाद मिला आपके बार बार प्रणाम स्वागत बा अभिनंदन बा क्या बात है मोमा लिखे हैं क्या मेना अच्छा मेना मालिक पूर्व प्रखंड गढ़नी के धरती से बड़ी प्यारा आशीर्वाद मिला लेकिन कहे के बाद ननद हमारी हमके अति समझावे रामा ननद हमारी हमके अति समझावे रामा अरे अरे भाभी धोडा पर जब के फिर भैया अइहे हरी अरे भाभी धोडा पर जब के फिर भैया अइहे हरी अरे नव सावन बीता जाए सजन आए हरी